उठी हवा। अये सियान। काबर मजाक करथस सियानी? त धर ना तब, लकड़ी दे दे छव। दे ना वो। हे राम, हे भगवान। ये धर ना तब। हे परमात्मा। यहू आरुग थक थक, हाँ। हे राम। चलो, शरीर घुरघुरा गे सियान, लकड़ी ल नी धर सकत। बह गे सियानीन, शरीर थक गे वो। कइसे करबे सियान? हे सियानीन। काय सियान? वही गली डहन लात रहे हंव। वही कर एक झन बाबू ल कथों। कइसे सियान? अरे बाबू, हाँ। दे दे एक ठन बीड़ी रे, अइसे। हाँ। नी मिले डोकरा, जा, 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 अइसे कथे सियान। सियान, ते बीड़ी ल कथस सियान। बीड़ी, बीड़ी, बीड़ी तोला धक्का नहीं मिले। सियान। नहीं मिले सियान। कहीं नहीं मिले वो। नहीं मिले वो। ए गांव म हमर कोनो पुछइया नहीं हे सियानी। कोनो पुछइया नहीं हे सियान। वो कपाट ल लगा देथे, देखथे तहन वो। कइसे करबे सियान? कपाट खातिर लगा देथे। अइसे करबो का? कइसे सियान? का ये गांव म रबो सियानी? हाँ सियान। तेकर ले चल न कोनो डहन जाबो। बने बात ला गोठियाथस सियान। काबर इहाँ त हमर कोई पुछइया नहीं हे सियानी। ले चल सियान। चल सियानी। चल सियान। ए सुनत हस सियानी? का होगे सियान? हमरो पुछइया भइया कोनो नहीं हे गा। हमरो पुछइया भइया। हमरो पुछइया भइया कोनो नहीं हे गा। हमरो पुछइया भइया कोनो नहीं हे गा। हमरो पुछइया हमरो पुछइया भइया कोनो नहीं हे गा। हमरो पुछइया भइया कोनो नहीं हे गा। ए दाई नहीं हे, दादा नहीं हे, बेटी नहीं हे, बेटा नहीं हे, हमरो पुछइया भइया कोनो नहीं हे। ए दाई नहीं हे, दादा नहीं हे, बेटी नहीं हे, बेटा नहीं हे, हमरो पुछइया भइया कोनो नहीं हे। हमरो पुछइया भइया कोनो नहीं हे गा। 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 ए सियानी। अई काय सियान? प्यास के मारे ये प्राण हे तउन ह निकले जात हे सियानी। कोई जगह ले पानी होही तो लान के पिया दे वो। सियान, ते पानी ला पूछथस सियान, ओ खोज कम रिहिसे, वो अटा गे। ये हमर करम ह फूट गे सियान। फूट गे सियान। सुनत हस सियान? हाँ। यहाँ 3-4 दिन होगे सियान, रेंगत, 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 रेंगत। हाँ। ना कोनो कर बैठे, ना कोनो कर सुरता, ना कोनो कन खा, ना कोनो कन पिए सियान। हाँ सियानी। ये दे पहाती के बेरा होगे सियान। हाँ। मोर गोड़ हाथ में अब्बड़ पीरा धर ले सियान। हाँ। मैं का कहत रहेंव सियान? हाँ। ये दे परछी छइया में एक कुन बैठ के सुरता लेतेन सियान। तहन आगे डाले बरतेन कहत रहेंव सियान। बनी सियानी, मोरो जांगर थक गे रेंगे ली। थक गे सियान, ले सियान। हे राम, हे भगवान। बैठ, बैठ। हे प्रभु। बैठ सियान, बैठ, बैठ। हे ईश्वर। हे परमात्मा। हे सुबह सुबह घर के माटी ल बहारहूं कथों, ते कहाँ के मंगइया खवइया मन आके बइठ गे दई, अउ मैं कहीं बनाए नइ हों, तेकर ले उही ल भेजथों। अई सुनत हस जी? का होगे? आ तो या। बोलना क्या है? जा ना जी, घर के माटी म कोन मंगइया मन आके बइठे हे। अरे पगली, त तिही ह दू चार पइसा दे के बिदा कर देते, ते नी बनतिस? अई त मैं देतेंव त तोला कार भेजतेंव या? अउ मोला ड्यूटी जाए बर देरी होथे तब? अउ मोला खाना बनाए बर देरी होथे तब? भाई, अउ वास्तविक में का माईलोगन मन के बात ल नी मानबे त बड़ गड़बड़ हो जाही। खाना नी बनाही ते मोला लांघन जाय ल पड़ जाही। काम में गए। तेकर ले मिही जाके देख के आथों, हमर घर के माटी में कोन बइठे हे। हे राम, हे भगवान, हे प्रभु। हे ईश्वर, हे दीनदयाल, हे गोपाल। ईश्वर दीनदयाल ह फटफटी म भीड़ा गिस हे। हे परमेश्वर, हे मदन मुरारी। मदन अउ मुरारी हे तो दारू पी के घोंडे हो। हे हरि, हे अलख। चुप! तोरे जसने तसने हो। हे राम, हे गोपाल, हे गिरधर, हे ईश्वर, हे आत्मा, हे परमात्मा। कोन हे वो? ये लेल के गोठियाथे ते हा? नइ जानो सियान। गोठिया ले रे एला बाबू। जानथो वो दाई हो का, कोन हे तेला? हरिद्वार ले आहे, जानो मानो पंडित अउ पंडितिन हे। कहाँ राजिम होते हुए आथे हमन तुंहर गांव में, कसही कला में। हे राम, हे भगवान, हे आत्मा, हे परमात्मा, हे गिरधर गोपाल। तुंहरे जइसने तइसने हो, का बताओं, तइसे लागथे हमर सास ससुर। ये सियान। ये कथे, अरे कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही तस सो फल चाखा। इकर करम के भुगतना ल ये मन नी भुगतही, त का दूसरा मन भुगतही? हैं? भुगतो रे नेर करम बिहारा, हरि को दोष मत देना बेटा। ये सियान। काय वो? ऐ कतको झन मन का कथे सियान? का कथे? फुड़हर के दूध ला आँखी म लगाबे, त पइसा गिरथे कथे सियान। त चल न, अइसे करबो न वो। कइसे वो? इहिचे के तरिया पार में जाबो। हाँ। शंकर भगवान के मंदिर हे तिहाँ। हावे तो। अउ तोर आँखी म फुड़हर दूध ला लगाहूँ। तहान ऊपर डाहर ले पानी के बदला पइसा गिरही तेला मैं बीनत जाहूँ। या। कोई सियान मन मोला बने अक्कल बताहे। फुड़हर के दूध ला आँखी म चुपरबो अउ भगवान शंकर के मंदिर तिहाँ जाके बइठबो। पानी के बदला पइसा गिरही कथे। पथरा गिरही गा। इकर आँखी चरचर ले नी फूटही। फुड़हर दूध ला लगाही आँखी म ते। हैं? बने बताए कोई एक्का सियान मन ह। का बताओं, तइसे लागथे गाँव के चचकार के निकाल देते, तइसे लागथे। ये सियान। यहाँ 3-4 दिन होगे वो, रेंगत, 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 रेंगत। हाँ, हाँ। ना खाए म ठिकाना, ना पिए म ठिकाना, सियान। कहींच नी मिले हे सियान। ये दे, सिवनी कला में। हाँ। नाचा करवात कथे सियान। अच्छा। शरद पूर्णिमा के सेती। हाँ। गाँव भर ला भंडारा दे कथे सियान, खीर पूड़ी खिया। हाँ, हाँ। नाचा वाले मन दाल भात खाए हे, हाँ। आलू साग खाए हे, केरा साग खाए हे, कि सुने हो सियान। हाँ। ते एक कुन भंडारा धान चल देते ते हा। एक आध दो पतरी ते भात लान लेते सियान। हाँ। तेन में बैठे बैठे खा लेते वो। कम अक्कल हे डोकरी करा हो। हाँ, नाचा करवात हे, त नाचा वाला मन खाना बनाए हे, जान एक आध पतरी लान लेबे, तान बैठे बैठे खा लेते सियान। कम अक्कल हे कर कर। नाचा वाले मन खा डरिस खाना ला, अउ बाँचे रिहिस तेला पोरसइया बटइया मन खाइस हे, अउ चिक्कन पतरी ल जउहा म फेंके हे, जा चाट लू ओला। कोन हे वो, ये लेल के बड़ गोठियात हे। काला बताबे सियान, कोन हे लेल के गोठियात हे बाबू? का होगे तुमन? का होगे? और तो निकालू तब जब हमरे घर मिलिस तो ये मन लाए बगा। हैं? ये ले कथे, हजार फूल से बनता है माला, हजार दीपक से सजती है आरती, और हजार बूंद पानी से बनते हैं सागर, और पर एक माँ ऐसे होती है, पर एक माँ ऐसे होती है जो बच्चे के जिंदगी को स्वर्ग बनाती है। लेकिन इस माँ को क्या कहा जाए? डायन, डायन कहा जाए इसको? पूरा बच्चा मन ला बर्बाद कर दिस। ममता ल बता देथों, ममता जाने ओकर ददा ए सियान। काय वो? कोन आनते तानते कहाथे सियान मोला वो? हाँ, हाँ, हाँ। त मैं का कहत रहेंव? हाँ। ये जगह म नी बैठन सियान। हाँ, हाँ। चल, तोला कुरुद के वृद्धाश्रम में जमा कर दूं सियान। हाँ। ते उहाँ झाड़ू पोछा करते सियान। हाँ, हाँ। अब खाए पिए के देतिस नी। हाँ। त ते लानते सब बैठे बैठे खा लेते वो। वाह, वो डोकरा ह झाड़ू पोछा करही वृद्धाश्रम में, ये बैठे बैठे खाही डोकरी ह। डोकरी, डोकरी, का बताओं तइसे लागथे। वृद्धाश्रम में जगह नइ हे तुंहर मन बर, पूरा बुकिंग होगे पहिली ले। अरे जइसने तइसने हो, ममता ल बता देथों, ममता जाने ओकर दे दे। ममता, ए ममता। हाँ जी। कमान। कोन हे कमाल कथे वो? इहाँ जांगर नी चलत काला कमाबे सियान। नी कमाहूँ तोर थोथना ल खाहूँ। काय जी? काय जी? तोर बनी बर को रे पगली। तें मोर प्राण प्यारी हस, काबर भड़कहूं? ये आए ते भला जानथस कोन हे तेला? नहीं जी, मैं तो नी जानों कोन हे। अरे हरिद्वार ले आए हे जाने मानो पंडित अउ पंडितिन हे। अई, जाने मानी पंडित अउ पंडिताइन हे? हाँ। त बने कान नी फुकवा लेते या। अच्छा, मैं का गलती करे हों रे? अत्ते भर तोर गलती दिखे हे वो। ओहो। हाँ। बड़ जानथस। बड़ जानथस ते तो। त कइसे? घुरघुरही गता। अई, कोन हरे त जी? अरे तोर दाई अउ तोर ददा तो हे। माँ अउ बाबूजी हरे? हाँ, आरती उतारबे, जा अइसे। जा। पाँव परत हूँ बाबूजी। कोन हस बेटा? ममता हूँ गा। ममता! ओ बेटा। ये का अकेला दिखथस बाबूजी? माँ नी आहे गा? तोर माँ घलो हे बेटा। ओ कोना में बइठे हे ममता। पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रह बेटा। पाँव परत हूँ माँ। खुशी रह बेटी। पाँव परत हूँ मइके। खुशी रह बेटा। कस वो, तुँहर गाँव में इसने आशीर्वाद देथो? खुशी रह बेटी, खुशी रह बेटा। रस्सी जल गे लेकिन अइंठ नी गे। अउ बताओ तो अइसे लागथे भगवान कसम। ममता। तो खाए बर धन ह बचिस न अंग भर कपड़ा बेटा। आज मैं दर दर के ठोकर खात हों ममता। बाबूजी, आज ते दर दर के ठोकर खात हस ते सूरदास भैया ल याद करत हस बाबूजी। जे दिन में सूरदास भैया ल घर ले मार पीट के निकालेस, वो दिन में तोला सूरदास भैया याद नहीं बाबूजी? नहीं बेटा। ओ तो मोर आंखों के तारा, प्राण के आधार हे बेटा। वइसने समझतेस बाबूजी, त सूरदास भैया के अंगरी पकड़ के ओला गली गली घुमातेस बाबूजी, ओला घर ले मार पीट के नहीं निकालतेस बाबूजी। नहीं ममता। सूरदास, कोनो कर होबे तो आ जा बेटा, आ जा सूरदास। ये तोर बाबूजी तोर बिना तड़पत हे बेटा। बाबूजी, आज ते सूरदास भैया ल याद करथस बाबूजी? हाँ ममता। सूरदास भैया ला तो मैं अपन साथ लाए हों बाबूजी। तोर साथ में लाए ममता? हाँ बाबूजी। मोर सूरदास बेटा ला एक बार मोर से मिला दे ममता, मिला दे बेटा। अगर भैया मिलना चाही तो जरूर बुला देथों गा। बुला दे बेटा। तोला दुर्गा कहूँ मैं काली, चारों धाम ये पुजारी वो माता रानी, पाँव में चढ़ावा तोला, पाँव में चढ़ावा तोला। भैया, अभी तक ले पूजा करतेच हस भैया? हाँ बहिनी, ते तो जानथस ममता, मैं माता दुलौरिन दाई के भाव भक्ति में लगे रथों तेला बहिनी। भैया। हाँ। आज हमर घर कोई मेहमान आहे गा, जा ना जाके मिल ले भैया। ममता, ते तो जानत हस बहिनी, तोर सिवाय ये दुनिया मोर कोनो नहीं हे तेला ममता। भैया। हाँ। कोई खास मेहमान हरे ना गा? ममता, तोर ले बढ़ के खास मोर कोनो नहीं हे बहिनी। भैया। हाँ। आज हमर घर माँ अउ बाबूजी आहे गा। का? हाँ भैया, माँ अउ बाबूजी आहे गा। देख बहिनी, मोला झूठ लबारी पसंद नहीं हे ममता, पर बहिनी, अगर तोर बात में वाकई में सच्चाई हे ममता, तो चल न बहिनी, बचपन ले आज तक मैं मोर माँ बाबूजी ला देखे नहीं हों ममता। चल न बहिनी, मोला अपन माँ बाबूजी कर ले चल न ममता। चल भैया, ए दे भैया। सूरदास, आजा बेटा। बाबूजी, ते आगेस बाबूजी। सूरदास, ये बाबूजी कहे के लायक नहीं हे बेटा। नहीं बाबूजी, ये ते कइसे बात करथस गा? मैं अपन बाबूजी ला बाबूजी नहीं कहूँ त का कहूँ बाबूजी? एला बाबूजी झन कह बेटा, ए हाथ पापी हे बेटा, तोला बहुत दुख दे सूरदास। नहीं बाबूजी, ते मोला कोनो दुख नहीं दे हस गा। ये तो मोर करम में लिखा रिहिस बाबूजी, जेला आज मैं भोगे हों गा। पर बाबूजी, ए हालत में एक अकेला कइसे बाबूजी? नहीं बेटा, तोर माँ घलो हे बेटा, ओ कोना में बैठे हे सूरदास। माँ घलो आहे। माँ, पाँव परत हँव दाई। माँ, का बात हे माँ? ते अभी तक मोर से नाराज हस दाई? सूरदास। हाँ माँ। आज मोला माँ झन का बेटा, माँ झन का सूरदास। नहीं माँ, ये ते कैसे बात करथस माँ? मैं अपन माँ ला माँ नहीं कहूँ, त का कहूँ माँ? सूरदास। हाँ माँ। मैं पापी हत्यारी हूँ सूरदास। आज मैं माँ के काबिल नहीं हूँ बेटा। नहीं माँ, ऐसे मत बोल दाई। आज अतका दिन बाद तो मोला माँ के ममता, माँ के प्यार, माँ के दुलार मिलत रिहिस माँ। आज ते मोला छीनना चाहथस दाई। नहीं बेटा, आज मैं का सोच के घर में आय रहेंव सूरदास, अउ मैं का कर डरे हँव बेटा। आज मोर से बहुत बड़े गलती हो गे सूरदास। नहीं माँ, नहीं दाई, तोर से कोनो गलती नहीं होय हे माँ। ए तो मोर करम में लिखा रिहिस माँ, जेला आज मैं भोगे हँव माँ। दाई, अगर तुँहर डांट फटकार नहीं रहतिस माँ, ते आज मैं दुनिया, चार समाज, ए संसार ला नहीं देख पातेंव माँ। हाँ बाबूजी, आज मोर नैन खुल गे गा। सूरदास। हाँ बाबूजी। तोर नैन के बारे में बड़े-बड़े डॉक्टर अउ बड़े-बड़े वैद्य के पास में लेगेंव बेटा। हाँ बाबूजी। लाखों रुपया खर्चा करेंव सूरदास, लेकिन कुछ नहीं हो सकिस बेटा। कैसे ढंग के खुलिस सूरदास? बाबूजी, ए तो मोर बहिनी ममता के दुआ रिहिस बाबूजी, जेन ह अपन गांव बरही म लेगिस, बरही माता दुलौरिन दाई के पूजा अर्चना करे हँव बाबूजी। आज उही माता दुलौरिन दाई के कृपा हे गा, जेन आज मैं दुनिया ला देख पात हँव बाबूजी। वाह बेटा। हाँ बाबूजी। ए तो माँ दुलौरिन दाई के कृपा हे सूरदास। हाँ बाबूजी। जय हो माता। सूरदास। हाँ माँ। आज मोर से बहुत बड़े गलती हो गे बेटा, मोला माफ कर दे सूरदास, मोला माफ कर दे बेटा। नहीं माँ, तोर से कोनो गलती नहीं होय दाई। नहीं बेटा। हाँ माँ। का सोच के घर में आय रहेंव सूरदास, अउ मैं का कर डरेंव बेटा। आज मोर से बहुत बड़े गलती हो गे सूरदास। नहीं माँ। मोला माफ कर दे सूरदास, मोला माफ कर दे बेटा, मोला माफ कर दे सूरदास। ऐसे का गलती करे हस, जे ते बार-बार अपन औलाद के सामने हाथ जोड़ के माफी मांगत हस? ममता के बाबू, हमर घर एक झन बैठे ला रिहिस ममता के बाबू। हमर घर एक झन बैठे ला रिहिस? हाँ ममता के बाबू। अरे आदमी के घर आदमी एक झन का, कई झन बैठे जाथे ममता के माँ। बैठे ला रिहिस ते कथे, दीदी तोर गोड़ हाथ पियर पियर दिखत हे, तोर नोनी बाबू अवइया तइसे लागथे किहिस ममता के बाबू। अच्छा। मैं कथों, अइसन बात ला मत गोठिया बहिनी, दूसर बात ला गोठिया केहेंव ममता के बाबू। हाँ। का कथे, बहिनी, सूरदास के नाम में जम्मो खेत खार घर दुआर हो गे बहिनी, कल चल के तोर लोग लइका ही, ते भूख मरही, चोर बनही, चंडाल बनही, डाकू बनही, जेल जाही। अच्छा। अगर ते मोर बात ला मानबे, त दूधे खाबे, दूधे चोबे, ये घर में राज करबे किहिस ममता के बाबू। अच्छा। ममता के बाबू, हाँ। का कथे, घर में कहीं कुछ होही, ते मोला दे दे। हाँ। हाँ, ओकर चोरी के इल्जाम लगा के सूरदास अउ ममता ल मार पीट के घर ले निकाल दे किहिस ममता के बाबू। अच्छा। ममता के बाबू, हाँ। घर में 50,000 रिहिस नहीं, हाँ। ते ओला दे देंव। हाँ, सूरदास अउ ममता ल मैं मार पीट के घर ले निकाल देंव। अरे बाप रे, दुष्टिन! हत्यारिन! कारी नांगिन, आज तैं मोर हीरा जइसे बेटा ला, आज तैं बन बन में भटका दे, आज दर दर के ठोकर खवा दे। अरे कोन मुख से तोला माँ कही रे दुष्टिन? तोर जइसे नारी ला तो चुल्लू भर पानी में डूब के अरे कोन मुख से माँ कही? अरे माँ तो वो रिहिस दाई हो, सती अनसुईया, जेन ह ब्रह्मा विष्णु ला बेटा बना के अपन स्तन के जलपान वइसने महूँ सोचे रहेंव। वाह रे सोचइया, उसने सोचे हे। आज मोर स्वर्ग जइसे घर ला आज तैं नरक बना दे। मोर अंगना में दू ठन बगिया के फूल रिहिस, आज वहू फूल ल मुरझा दे। अउ आज तैं घर में राज करहूं कथस। अरे तोर जइसे नारी ला तो चुल्लू भर पानी में डूब। वाह बाबूजी, ये ते का करथस गा? तोर जवान बेटी बेटा सामने खड़े हे अउ ते माँ ऊपर हाथ उठाथस। एला माँ कथस? हाँ बाबूजी। मोर तो जइसे लगथे ना, यही जगह काट। नहीं बाबूजी, एमे हमर माँ कोनो गलती नहीं हे गा। कइसे बात करथस बेटा? बाबूजी, माँ ह तभी बताइस न गा कि वो काकरो भड़काव में आके अइसे करे हों करके। वाकई में बाबूजी, माँ ह त हमला सुग्घर माँ के ममता, माँ के प्यार, माँ के दुलार देत रहिस बाबूजी। वाह बेटा। आज माँ अइसे काम करिस हे, त भड़कावा में आके अइसे करिस गा। कथे ना, कौआ कान ल लेगिस त माँ ह कौआ के पीछू भागिस बाबूजी, लेकिन अपन कान ल टमड़ के नहीं देखिस गा। हाँ, सूरदास। बाबूजी, एमे हमर माँ कोनो गलती नहीं हे गा। आज ओ नारी ला चार समाज में लाके दंडित करा बाबूजी। हाँ। जेन हमर घर ला स्वर्ग से नरक बना दिस बाबूजी। हाँ बाबूजी, पर बाबूजी, एमे हमर माँ कोनो गलती नहीं हे गा। हाँ। बाबूजी, ये संसार में, ये दुनिया में नारी के कई रूप होथे बाबूजी। कइसे ढंग के बेटा? नारी कई किसम के होथे गा। कइसे ढंग के बाबूजी? हाँ। एक नारी अइसे होथे बाबूजी, जेन ह घर ला संवार देथे बाबूजी, अउ एक नारी अइसे होथे बाबूजी, जेन ह घर ला उजाड़ देथे बाबूजी। हाँ, सूरदास। हाँ बाबूजी, हाँ। एक नारी अइसे होथे बाबूजी, हाँ। जेन ह अपन लइका ला 9 महीना अपन कोख में रख के जब 10वां के छांव पड़े पर अपन स्तनपान कराथे बाबूजी। वाह बेटा। हाँ बाबूजी। हाँ, अब एक नारी अइसे होथे बाबूजी, हाँ। जेन ह ये संसार में, ये दुनिया में विपत्ति पड़े पर दुर्गा, काली, चंडी के रूप लेथे बाबूजी, हाँ। अउ दुष्टन के संहार करथे। वाह बेटा। हाँ बाबूजी। हाँ, सूरदास। पर बाबूजी, हाँ। एमे हमर माँ कोनो गलती नहीं हे गा। हाँ। बाबूजी, हाँ। मैं तुंहर मन बर कुछ कपड़ा लाहूँ बाबूजी, सुग्घर घर डहन आके कपड़ा ल पहिन लुहू न गा। हाँ बेटा। माँ। हाँ बेटा। तोर बर कपड़ा लाहूँ माँ, तहूँ घर डहन आके कपड़ा ल पहिन लेबे न दाई। हाँ सूरदास, हाँ बेटा। ले ठीक हे माँ, मैं जात हूँ। खुशी रह सूरदास। ले ठीक हे बाबूजी। खुशी रह बेटा। बता रे दुष्टिन, हमर घर के बिगाड़ने वाला नारी कोन हरे? मत बताबे केहे ममता के बाबू। का कहे? मत बताबे। बताओ, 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 बताओ। बताओ का? जल्दी बताओ। मास्टरिन हरे ममता के बाबू। मास्टरिन? हाँ, ममता के बाबू। कोन मास्टरिन? मोला देखे ल गिस मास्टर, टीका घर के मास्टर हरे ममता के बाबू। वाह मास्टर, आज तो तैं मोर घर ला बनाए, लेकिन तोर घर के मास्टरिन आके आज ये मोर घर ला बिगाड़ दिस। लेकिन ये बात ला जाके मास्टर के बताहूँ, मास्टर तो नहीं माने, लेकिन जाके बताना जरूरी हे। चलो मास्टर घर डहन, तैं जल्दी घर डहन जा, मैं मास्टर ला बला के लात हूँ। हाँ। अरे जल्दी। अरे जा, जा। ए गुरुजी। अरे कोन जी? मैं हरों गुरुजी। तो गा भैया। वाह, जय हिंद गुरुजी, जय हिंद जी। जय हिंद जी। मैं तोर चेहरा ल देखथों भैया, अउ तोर वेशभूषा देखथों, का चेहरा बनास भैया? गुरुजी। हाँ। आप ये चेहरा वेशभूषा के बारे में बात करथो गुरुजी। हाँ भैया। अगर एकर बारे में बताहूँ, आप मानहू घलो नहीं गुरुजी। का होगे भैया? गुरुजी। हाँ। घर में तो मैं नहीं रहेंव। हाँ। उही समय तुंहर ये मास्टरिन हमर घर बइठे ल गिस कथे गुरुजी। अच्छा। दीदी, तोरो शरीर पियर पियर दिखत, तोरो बाल बच्चा होइया हे। तोर लोग ल कही ते चोर होही, बदमाश होही, चंडाल होही। सरी खेत खार ल सूरदास के नाम में चघाए बर गे हे। अउ घर में कुछु छोड़े हे का? 50,000 रुपया छोड़ दे हंव। दीदी, ते पइसा ल मोला दे दे अउ सूरदास ल घर ले मार पीट के निकाल दे कहिस गुरुजी। आज मोर घर बर्बाद हो गे गुरुजी। तो का भैया, हाँ गुरुजी। जेन बात बोलत हस, ये बात ले यकीन नहीं कर। ये बात मोला विश्वास रहिसे कि वाजिब में गुरुजी नहीं माने, मोला विश्वास रहिसे गुरुजी। फिर भैया, ये बात ला पता करना भी जरूरी हे। हाँ। अब जाके बात ला मैं पता करा। थोड़ी जल्दी हो ठीक गुरुजी। है। जय हिंद जी। चलो घर तरफ चलना चाहिए। काबर जेन बात बोलिस, ये बात ह सत्य हे या असत्य हे, घर में ही पता चलही। चलो घर तरफ चलना चाहिए। ए मास्टरिन! ए मास्टरिन। का होगे मास्टर? नमस्ते मैडम। दादा, दादा, हैं? अरे लाज का बात हे भाई? सुनत हस मास्टर? हाँ, सुनत हों। अतिक दिन हो गे तुंहर घर आए वो। हाँ। अउ आज ले कभू नमस्ते नइ कहे हस। हाँ। अउ कभू काल में नमस्ते कबे त लाज नइ लागे? आज से शुरू करहूँ। वाह, त बन जाही मास्टर। बन जाही ना, लेकिन बड़ चमकत हस ओ, का बात हे? ओए, काबर नइ चमकबो मास्टर? हाँ। कहाँ तारे मास्टर घर के मास्टर? मोर वेतन कतक हे? 40,000। 40,000। मैं अउ सोचे हंव वो, ये सिवनी के दाई मन एको झन नइ पहिने, तइसे तोर बर अउ चीज लुहूं कहत हंव वो। अई त वहा लुहूं कथस मास्टर। हाँ, विचार तो लगे हे। अब सब जिनिस ला पहिरा डरे हस मास्टर। हाँ। एक ठन लक्ष्मी करधन ले दे। तोर बर सबे करधन लुहूं वो, चिंता मत कर। लेबे मास्टर। कहाँ लागे मास्टर घर के मास्टर? हाँ। अरे तुका भैया आय रहिसे। बड़का आय रहिसे? हाँ। तो वो काबर आय रहिस होही? अरे छट्ठी नेवता केहे हे वो। अई वहाँ छट्ठी नेवता केहे हे? हाँ। तो मास्टर, हाँ। जाए बर तो जाबो या। हाँ। तब व्यवस्था का का हे? अच्छा, बता देंव लइका हो व्यवस्था ल वो। अच्छा ये बता, का जादा खात हस वो? मोला पूछे मास्टर? हाँ। मोला चमचम। हाँ। ते उहाँ चल, चमचम, पेड़ा, गुलाब जामुन, लेकिन हिसाब से खाबे। हाँ, मास्टर। चल उहाँ चल, जतका खाबे ततका खाओ। चल, चल। अइसे कर, ते जा भीतरी डहा। हाँ। कहाँ जी? वाह, जय हिंद गुरुजी, जय हिंद, जय हिंद जी। जय हिंद। ए, बैठो गुरुजी। हव जी, हव। चाह पानी के व्यवस्था होत हे? हाँ, बनत हे गुरुजी, बनत हे। हाँ, जल्दी करो। कइसे? ए, बाजा वाला मन तो चुप मिटका दे हे जी। अरे भाई, ये हमला खाए पिए नइ मिलत हे ना, पिए ला भी। अउ सोहर ओहर हो गे? वाह, नइ होय भाई। हाँ, बने। आज नहीं हे। अच्छा। हाँ, हाँ। तोर खटिया रेंग जातिस, तोर मुर्दा रेंग जातिस मास्टर। हाँ, वो डाहर ले कहाँ देखा था तोर मुर्दा रेंग जातिस ते। यहाँ डाहर खड़े हो टाकटी ले देख, हैं? आज मोर लोग लइका के मुंह पेरा ल गोजे हस, अउ देखत हस बहिनी, मार लाली लुगरा ल पहने हे दीदी हो, मार सोना चांदी ल पहने नकलेस फकलेस ला, अब मोर मुहाटी म आके मट्टी के खड़े देला। अरे दीदी। अई का होगे बहिनी? काबर जुड़े जुड़ में घूमत होबे? काबर या? सट्ठी बरही कर्रस मार दी। 100 किलो चैनी खाबे या? अरे 100 किलो सट्ठी बरही वाले मन खाथे। ले देखा था दीदी हो, कत्ती कटिया गोठिया ते का मुर्दा रेंगाव तेला, हैं? ये सुने असा ला कथे बहिनी हो, बेशरम के पेड़ ला जतकी काटबे, ततकी उल होथे कथे। देखा था, बेशरम असन आए हे, अउ का कहा तेला? हैं? एक खटिया मुर्दा रेंगात हे, हाँ? अई का बहिनी? टार दई, काबर कोई गाय दूं? अउ तहूं काबर गाय दूं दई? तोर प्रसाद में दूध खा, दूध चोत हो या, हैं? तोर प्रसाद में खाए में राज का तोला काबर गाय दूं? तोर खटिया रेंगी, तोर मुर्दा रेंगी, टेकरी, बिलाई, मोटरी, कथवा बच्चा, बदकरी। बस दीदी, बने सट्ठी हे, कहीं बला ले हाथ, हैं? ओ मार झमले, मार झमले। हाँ, मोर बात ला मानबे दीदी, दूध खाबे, दूध चोबे, तोर बनौकी बनी दीदी, हाँ। ते जन जन के बनात हस, तो 4 साल में देखा था। हाँ, ते जन जन के बनात हस। हाँ, हाँ, तोला मास्टर के पैसा नहीं पूरा, ते जन जन के बना बना पुरोत आते, हाँ, हाँ, टेटकी बिलाई रेगड़ी। ए, तुका भैया। हाँ गुरुजी। बलाए बर मोला बला हस जी। हाँ। लेकिन रामायण पार्टी कहाँ के ला हस? ये महिला रामायण पार्टी हरे गुरुजी। अच्छा, ठीक। ये आहे महाराष्ट्र बॉर्डर से। महाराष्ट्र बॉर्डर से? हाँ। कौन सा कांड चलत हे भैया? ये चलत हे लंका कांड गुरुजी। अच्छा, वैसे खास करके लंका कांड ला ज्यादा सुनथों भैया। बहुत सोचे हो। हाँ। गुरुजी हमेशा रामायण के प्रेमी हे। हाँ। ऐसी काप ला सुनिस के तो मैं ध्यान लगा के सुनथों। ले सुनो। चलो ठीक हे। मोर बात ला मानबे, दूधे खाबे, दूधे चोबे। तो ते चंदन के बनाते बिना गोटारी, तो मोटा रह जाती, तो खाटिया रह जाती, ते चंदन के बनाता, मोर लइका ल पढ़े भेजवा दे। हाँ, ते बिलई, ते गोटारी, ते कुकुर गोड़ के, ते बिलई गोड़ के, ते मछरी खवैया। हाँ, मोर बात ला मानबे दीदी। ए, तुका भैया। हाँ गुरुजी। एक नारी घर ला बनाथे अउ एक नारी घर ला बिगाड़ देथे गुरुजी। अइसन नारी मन हा आज तोर घर ल बिगाड़िस, हाँ गुरुजी। काली दूसरा घर ल बिगाड़ही। हाँ गुरुजी। अइसन नारी ला मैं नहीं रखों। वाह गुरुजी, तैं कइसे बात करथस गुरुजी? तैं तो 40,000 वेतन वाला हस, कइसनो करके पाल लेबे, लेकिन मैं तो गरीब आदमी हों, मैं तो नहीं रख सकों गुरुजी। कइसे नहीं रखबे ममता के बाबू? कहाँ रहिबे? ये घर में रहूं, घर ला छोड़ के कहाँ तक नहीं जाऊं। ए, तैं इहाँ चले जा। मैं जाबे नहीं करों ममता के बाबू। तोर लिए कोई जगह नहीं हे, तैं चले जा। मैं घर ला छोड़ के जाबे नहीं करों ममता के बाबू। कथे ना ममता के बाबू, जी बिना देह नदी बिना वारी, जइसे नार पुरुष बिना नारी कथे ममता के बाबू। मोला घर में राख ले ममता के बाबू, घर ले झन निकालो यार। ए दीदी हो, तुंहर गांव महिला रामायण पार्टी हवे त नहीं हे? नहीं हे, नहीं होही, नया गठन कर लूहू अउ टीका करने बर लेके जाहू, वो अच्छा टीका करथे। अरे बेटा, हो तो चले जा। नहीं ममता के बाबू, ये घर ला छोड़ के कहाँ चल नहीं जाऊँ ममता के बाबू, मैं कहाँ जाऊँ ममता के बाबू? तोला रहना हे। हाँ ममता के बाबू। अउ मोला नहीं रखना। अइसन झन गोठिया ममता के बाबू। अगर तोला रहना हे, ए दाई मन बइठे हे, ए बबा मन बइठे हे, इकर से माफी मांग ले। अगर ये मन रहे बर ए घर में जगह दिही, त तो जगह हे, अउ नहीं दिही, त तैं दुनिया चले जा, तोर लिए कोई जगह नहीं। दाई हो, बबा हो, आज मोर से बहुत बड़े गलती हो गे मोर महतारी हो। आज दूसर के बात में आके मैं अपन सरग असन घर ला नरक बना डरे हों। बगिया के दो ठो फूल खिले रहिसे, तेला अपने हाथ से मुरझा देंव। आज जइसन गलती मैं करे हों, तइसन गलती तुमन मत करहू। काबर दूसर के बात हा कभी अपन ले नहीं पूरे बहिनी हो, अपन सोच समझ के चलहू, त अपन घर चलथे बहिनी हो। आज जइसन गलती मैं करे हों, तइसन गलती तुमन मत करहू, ना कोनो ल करन दूहू। अउ ए अभागिन ला अपन कोख के लइका समझ के माफ करहू महतारी हो। अब मोला क्षमा करहू बहिनी हो, क्षमा करहू या। अब काकी घर में राखे ल कहि दे बहिनी। लेन गो हाँसथस तहू ह, मार खाहूँ त तरिया रोके ले अब हाँसथस। घर में राखे ल कहि देबे चाची। घर में राखे ल कहि देबे बड़े बाबू। ममता के बाबू। हाँ। राखही कथे ममता के बाबू। अउ दोबारा गलती? मत करबे बेटी, कथे ममता के बाबू। अच्छा। अब्बड़ गलती कर देस, मत करबे कि। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। पाँव परत हों गुरुजी। खुश रहो नी, खुश रहो। अच्छा ये दाई हो बताओ, इसको मार देके छोड़ दिया जाए? मार दिया जाए। बिल्कुल अइसन औरत ला माफी काबिल नहीं हे। मोला माफ कर दो। अरे मोर का माफी के स्टॉक नहीं हे कि माफी दूं। तोला शर्म आना चाहिए। आज इज्जतदार मास्टर हों, आज मोर नाक में चूना लगा देस। वाह रे नारी, तोर जइसे नारी ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। मोला माफ कर दो, माफ। ए माफी काबिल दाई हो? बिल्कुल नहीं माफी काबिल। अइसन औरत ला माफी काबिल बिल्कुल हे ही नहीं। मोला माफ कर दो मास्टर। अगर तोर रहना हे तो चार समाज से माफी मांग। हे मोर दाई ददा हो, मैं जइसन प्रकार के गलती करेंव करेंव मोर दाई हो, तुमन अइसन गलती मत करहू या, अउ मोला अपन कोख के लइका समझ के माफी दू दाई हो। दाई हो बने समझा देवो, अइसन नारी मन ला, चारी करे में, निंदा करे में, का कोनो बनत ला नहीं देखे अइसन नारी मन हा। बने समझा देव। समझाइस हे? हाँ, मास्टर। ओसने काम करबे किहिस का? अइसन गलती अब मत करबे मास्टर। खुश रहो, खुश रहो। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। पाँव परत हों दीदी। हाँ, बने आशीर्वाद दे दे ओला। अच्छा, ये बता, पैसा कहाँ है? ये लो मास्टर। तुका भैया। हाँ गुरुजी। मैं बहुत शर्मिंदा हूँ भैया। हाँ गुरुजी। काबर मैं तोर घर ला बनाएंव, हाँ गुरुजी। आज मोर नारी तोर घर ला बिगाड़ दिस। बिगाड़ दिस गुरुजी। दाई हो, दीदी हो, भैया हो, हर इंसान से गलती होथे दाई हो। गलती ला सुधारे के प्रयास करना चाहिए, बात ला परखना भी जरूरी है, बात अच्छा है या खराब है गुरुजी। तुका भैया। हाँ गुरुजी। अरे हम काकरो बना नहीं सकन ते। बिगाड़ो घला मत। बिगाड़ो। मैं बहुत शर्मिंदा हूँ भैया। कैसे करबे? मैं क्षमा चाहत हूँ भैया। हाँ गुरुजी। आपके पैसा रख। बड़े बड़े से गलती होथे गुरुजी। जय हिंद भैया, जय। इही ला तो कथे गुरुजी। हाँ जी। सुना तो गुरुजी। हाँ। अरे सुमत में सबके बनथे। सुना तो गुरुजी। हाँ जी। अरे सुमत में सबके बनथे, अरे बिमत में सिराथे। अब ये जाथे का बिगाड़ बनथे। महान पारिवारिक माँ की ममता। आवव, आप मन।